क्यों उता थियो जी असांजो गुज़र आहे, उता थियो जी असांजो गुज़र आहे। जंहिं गली में बेवफ़ा तुंहिंजो घर आहे, जंहिं गली में बेवफ़ा तुंहिंजो घर आहे। यादि ईंदे इहा बि ख़बर आहे, यादि ईंदे इहा बि ख़बर आहे। छा थियणो असांजो हशर आहे, छा थियणो असांजो हशर आहे। उता थियो अॼु असांजो गुज़र आहे, जंहिं गली में बेवफ़ा तुंहिंजो घर आहे, जंहिं गली में बेवफ़ा तुंहिंजो घर आहे। अस्सलाम वालेकुम, या अली मदद, मां आहियां जी पंहिंजी सिंगर सुमेरा अली। जीअं त मुंहिंजे नए एल्बम जी कामयाबी खां पोइ ही मुंहिंजो 10हों एल्बम अची रहियो आहे WM प्रोडक्शन में, जंहिंजा प्रोड्यूसर आहिनि वफ़ा वहीद मेणिक साहब। ऐं हिन एल्बम जी चीफ सिलेक्शन करे रहिया आहिनि वफ़ा वहीद मेणिक साहब, परदेसी मोहब लंजवाणी साहब, अली हैदर जाफरी साहब, गांवर मीरजत साहब, शाह मोहम्मद लंजवाणी साहब, अब्दुल हकीम लागा साहब, मोहम्मद नवाज मीराली जोरगढ़ वारो, मोहम्मद नवाज मीराली जोरगढ़ वारो, आशिक लाशारी साहब, अब्दुल हकीम उनड़ खानपुर वारो, मंठा रुस्तमानी साहब, मिठल मला मियां वाली वारो। मूंखे उम्मीद आहे त मुंहिंजो ही 10हों एल्बम अवां सभिनी परस्तारनि खे इंशाल्लाह ज़रूरु पसंदि ईंदो। दुआनि में यादि रखंदा पंहिंजी सिंगर सुमेरा अली खे।